त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मतलब हमर मन के घर के काम देख सकते हो, राड वाड बंधा गे हे अउ ढलाई होने वाला है। इतना रेडी होए हे अभी, अउ तैयारी चलत हे ढलाई के। कल ढलाई होही, कल हो या फिर आज भी हो सकथे, देखथन का होथे। तो ये देखो, इस टाइप से है पूरा छत ह, हमर घर के सामने ऐसे है। तो चलो बने रहो आप मन वीडियो में, अउ दिखाथन गीता का करत घर में जाके। का करत हस? खाना बनात हूँ। खाना बनात हस? यस। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, हमर राड वाड बंधा गे हे, काली ढलाई होने वाला है। तो है ना, फुल तैयारी चलत है नी? फुल, फुल। आज तो फिलहाल राड वाड बंधा गे हे, रेडी हो गे हे। अब कल ढलाही, तो कल के ब्लॉग में आप मन ला दिखाबो संगवारी हो। फिलहाल अभी आज हमन जाबो शाम को कहीं। यस। बर्थडे में, है ना? बर्थडे में, बर्थडे में, बर्थडे में जाएंगे, बर्थडे में। बने रहो संगवारी हो ब्लॉग में, मिलथन वहाँ जाके। कहाँ जाबो तेला बताबो आप मन। अभी हमन जात हन छट्ठी में, अउ गीता चल दे पहली, अउ हमन जात हन अभी। मोर जूता कहाँ है वो? मोर जूता? मत पहन, नहीं मिले जाबो, चल। अरे मोजा गिल्ला हो जी। त मोजा निकाल दे। चल भाई के पहन के जाऊँ। ए दादा, तार इसमें आबे। हाँ। तो संगवारी हो, बाजू में फुल माँ घर ना, बर्थडे पार्टी का छट्ठी पार्टी? दोनों। जल्दी बता। बर्थडे। तो हमन जात हन, गीता चल दे हे पहली लगवा के कपसी ह, अब हमन जात हन अभी। बने रहो वीडियो में, वहाँ जाके आप मन ला दिखात हन। ना हो, ई घर में का? हाँ, हाँ, वही घर, अरे, पूरा जात ले बनाबो का? सीधा सीधा वाला, अरे, सब हो गे त काला बनाबो। पहुँच तो, ये तो होशियार चंद है ना, लेके जाबो ने फटाका फूटी बनाबे के। पहुँच गए संगवारी? पहुँच गया। कैसे लेट हो गया? आई, लेट हो गया का हो? हाँ। चल, देखा थे केक काटे। चल। जल्दी जावा। नहीं कटे है अभी। कट गया, कट गया। अभी तो कटे हैं जस्ट। कट गया कहाँ केक? ता। तो कैसे करूँ मैं? चल, चल ना, वीडियो बना के ता। संगवारी, इतना सारा पब्लिक आए हुए देख सकते हो हम। साथी, हाँ? देख तो एती, एती देख ना। ले, कैसे करना है? ये ले। भैया कहाँ गए? जीजा, ते पार आ जा। ओए। ले ना, फोटो खींचा तो खड़े। भाभी, एती देख। ए गाड़ी पाला पा। एती देख, ए बाबू। हाय करो, हाय करो। चलो, मैं सबके बना। काला देखा थे वो, तुमन खड़े हो। बर्थडे मनाते हो। तो संगवारी हो, केक तो कट गया, हमन पछवा गे रहे, है ना वो गीता? ते आ गे रहे इसका? केक कटिस ना? नहीं आ रहे, लेट हो गए। तुमन आ गे रहे हो? ऐ? सबसे पहली तो रेवती आए होही। काबर कि खतम मत हो जाए। माँ आ गे रहिस ना वो? ते आ गे रहिस ना वो? केक कटिस त? ठीक, ठीक। ब्लिंक होवत पंखा के नाम से। तो संगवारी देख सकते हो कैसे रेवती चाट चाट के खात हे। चाट चाट के खा रही है संगवारी हो। हाँ, चाट। ये दे। कैसे खड़े तुमन, खाना वाना नहीं खाओ? टाइम पास। तोरे इंतजार करत हन। हम तो इहाँ बैठबो। उहें बैठबे? त ते कहाँ बैठबे? बाकी सब झन तो बैठ गए वहाँ पे। चल ना, खाली होही त बैठबो। तोर वीडियो बनाओ, तेकर बाद। खाली होही त बैठबो ना का। जब तक पेट भी खाली हो जी। फुल महावीर है। फाइनली ये देखो, खाए बर बैठ गए। आजा भैया। ओए। ए। अतना बिजी हो मोबाइल में। तोरे मन देखत का? संगवारी हो, एती बर सब झन खाए बर बैठे हे, देख सकते हो, ये हाथी बर अउ बैठे हे आधा झन मन ह। संगवारी हो, ये दे बाबू मन ह पतरी। यूट्यूब में आहू अब तुमन ह। ए लड़की, ओए, तेरा नहीं खाना है? चल जल्दी बैठ। संगवारी हो, हमर मन के पतरी मन में खाना आ चुके हे। खाना नहीं आए ना, रोटी, पूड़ी। रोटी। तोर मारे। हाँ, वो टोटी मन कहाँ गए? टोटी। गीता तो पा गे संगवारी हो, एती मटर पनीर, पूड़ी, अउ ये का बोलथे एला, पापड़, अउ ये कटहर के सब्जी अउ खीर, चावल बाद में खाबो, एला खाए के बाद। ये स्टार्टर है, स्टार्टर। ए तोर बर गिफ्ट है, हर हमेशा मोला देते, साल में तोला देवत हूँ। मोर बर गिफ्ट? ना, मोर बर गिफ्ट। अउ ते यहाँ लाबे मोर बर गिफ्ट? तोरे बर ला। साड़ी छोही। हाँ, साड़ी भी देखत है। ए देख, ए मोर बर हरे। कागज पत्र। ए मोर बर हरे, हाँ, कागज पत्र। तो हर समय ते मोला देते रहिथस ना गिफ्ट, तो मैं सोचेंव मैं तो एक बार तोला दे दूँ करके। हाँ। अउ तोर बर मंगाएंव मैं, हाँ, ए पर्स। मोर नाम भी लिखा है? तोर नाम लिखा है ना, बेल्ट। अरे वाह, बेल्ट। पहले देख ले का कर देवत हूँ तोला। ये देख, चश्मा। चश्मा। हाँ। परफ्यूम। हाँ। सब ले ले, जल्दी जल्दी ले। इसमें भी नाम? उसमें भी नाम, सब में नाम लिखा है। ये देख, पानी बॉटल, एमा भी नाम लिखा है। अरे वाह। एमा भी नाम लिखा है, क्वालिटी जबरदस्त है। ये ले शर्ट, जल्दी ले। Black colour? Black, सब ब्लैक है जी, सब ब्लैक है। ये देख, घड़ी। मोला ब्लैक लेना। अरे वाह, ब्लैक वॉच लेने वाला रहेंव, मिल गे, चल। Thank you. ये क्या है? चॉकलेट? इधर गुलाब है और इधर चॉकलेट है। एक, दो, तीन, चार। और दो ठो मोर हे। हाँ, तो पूछत नहीं है कहाँ से मंगाए। काबर मंगाए हस, तेला बताओ। अरे, मैं मंगाए के कारण ये है, संगवारी, हर बार मोला गिफ्ट देथे, त मैं सोचे एक बार एला एक साथ इतना सारा गिफ्ट देथे। कैसा गिफ्ट है, गिन के बता। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ ठो गिफ्ट। नौ ठो गिफ्ट है संगवारी हो। अभी तक मैं नौ ठो गिफ्ट नहीं दे हो, लेकिन मैं एक बार में दे दूंगी। वाह, बताओ संगवारी, जैसे भी संगवारी, बहुत अच्छा लगा था, एक number. Thank you. Black black के अउ हाँ संगवारी हो, गिफ्ट दे के कोई समय नहीं रहा है, त मोला लगिस हे दे, एक बार मैं देवंव करके। तेला मैं मंगवाए हंव संगवारी हो, कस्टमाइज वैलेट हब से। तो अगर आप मन ला भी मंगवाना है ना संगवारी हो, तो डिस्क्रिप्शन में नंबर डले है, वीडियो में नंबर चलत हुए है। अगर आप मन ला भी मंगवाना है, अउ आईडी भी कोलैब कर, अउ आईडी भी कोलैब रही, तो आप मन आईडी में जाके पर्सनल मैसेज भी कर सकत हो, या फिर डायरेक्ट कॉल करके ना ऑर्डर कर सकत हो संगवारी हो। अउ पेज ना एकदम ट्रस्टेड पेज हवय, जो भी मैं मंगाए रहे हूँ, जो क्वालिटी बोले रहे हूँ, वो क्वालिटी पूरा मोला दे हवय। मतलब अब ते पहली देख डरे। मैं देख डरे ना, काबर कि अलग पैकिंग आय, खुला थोड़ी ना आय, मैं सब देख चुके हूँ, सब जबरदस्त है।